मोहनी सूरतिया ला नैना मा निहारहूं। आँखी के आंसू मा चरण ला पखारहूं। मोहनी सूरतिया ला नैना मा निहारहूं। आँखी के आंसू मा चरण ला पखारहूं। मया के मारे मैं हरोहूं, आंसू मा अपन पाँव ला धोहूं। मया के मारे मैं हरोहूं, आंसू मा अपन पाँव ला धोहूं। तब मोर छाती जुड़ाही, मोर घर राम जरूर आही, आही जी। बोरिया कला राम जरूर आही। आजे आही, काली आही, सांझे आही, बिहाने आही। आजे आही, काली आही, सांझे आही, बिहाने आही। फुटहा करम ला मोर जगाही, मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। ओ आजे आही, काली आही, सांझे आही, बिहाने आही। आजे आही, काली आही, सांझे आही, बिहाने आही। फुटहा करम ला मोर जगाही, मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। जब ले जानों तोर महिमा ला मनन करथों, जब ले जानों तोर महिमा ला मनन करथों। तोर डेहरी मा ए भजन करथों, तोर डेहरी मा ए भजन करथों। कब तैं आबे, कब तैं आबे तोर रस्ता जोहत रहिथों, कब तैं आबे तोर रस्ता जोहत रहिथों। तोला पारा गली मा खोजत रहिथों, तोला पारा गली मा खोजत रहिथों। तैं मोर घर दुआर, तैं मोर संसार गा, मैं कल्पतरू, तहीं हस आधार गा। तैं मोर घर दुआर, तैं मोर संसार गा, मैं कल्पतरू, तहीं हस आधार गा। मोहनी सूरतिया ला नैना मा निहारहूं, आँखी के आंसू मा चरण ला पखारहूं। मोहनी सूरतिया ला नैना मा निहारहूं, आँखी के आंसू मा चरण ला पखारहूं। मया के मारे मैं हरोहूं, आंसू मा अपन पाँव ला धोहूं। मया के मारे मैं हरोहूं, आंसू मा अपन पाँव ला धोहूं। तब मोर छाती जुड़ाही, मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। ए अंधियार दिन, तहीं अस अंजोर गा, फंसे हों बीच भंवर में, विपत हर मोर गा। ए अंधियार दिन, तहीं अस अंजोर गा, फंसे हों बीच भंवर में, विपत हर मोर गा। मोहनी सूरतिया ला नैना मा निहारहूं, आ गुड्डू। आ भैया, आ, हाँ, ओ छोटू ल, ओ पार के ला, ओ पार के ला, आ भैया, आ गुड्डू, आ, हाँ, हाँ, ओ भुरू ल कहत हों, हाँ, तोला कहत हों। ए ले, ए ले, ए ले, गुड्डू ला, हाँ, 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 ओकर पीछू डहन ला, हाँ, उही ला, उही ला, उही ला। अतिक ठंड में स्वेटर पहिने हे। ऊपर आ, ऊपर आ, गुड्डू आ, ऊपर आ, ऊपर आ। ए, खड़े हो ना, खड़े हो ना, गुड्डू, खड़े हो ना। ऐसे, ऐसे, ऐसे कर ना, कति, कति के राखी बांधे हाथ, देखों मैं। इधर नहीं करे, करे। मत डर ना, मत डर ना, भांचा। ए, सेम टू सेम मोर जान दे का डग्गा का। ओ तरिया पार में कि बइठे बइठे लोटा से तो उंडल गे। ए, सेम टू सेम मोर भांचा सन दिखत हे। अउ राखी, ऐसे देखा ना, कति के राखी बंधा। हाँ, एडन, एडन देखा। एला देख के अंदाजा लगा सकथो कतका कन बहिनी का। एक झन लइका तो उघरा रहा है, देख मोर यहाँ तक राखी बांधे रहा है, मोर से ज्यादा काकरो बहिनी राखी नहीं बांधे, ऐसे कहा था। उघरा रहा है डुंडा, यहाँ तक बंधा रहा है। अब एक झन तो कहीं घलो गोठियाय ता, बस इसनेच करे, राखी ल दिखाय मतलब, बस इसनेच करे, राखी ल आगू आगू में दिखाय। ए ते सेम टू सेम मोर भांचा सन दिखत हस रे, मोर भांचा ल मैं 100 रुपये दूं, तो तोर कान, तोर 100 रुपये भांचा। सम्मान के साथ देथो, रखो ना लाए। रखो, रखो। पाँव पर न गुड्डू। पाँव पर न, पाँव पर न, पाँव पर न भांचा। यार, कैसा कोदू आदमी है। ममा के पाँव कोन परथे भांचा? ममा के पाँव परथे, पाप करवाथे। ममा के पाँव नहीं परे भांचा, हमर ये बोरिया कला में ममा हा भांचा के पाँव परथे। ये 51 रुपये धर। धर न भांचा। दुकान में चल देबे, बन धर न तोर बर धर। काकर दुकान में? चंदू दुकान। हाँ, नंदू सबका। दुकान में चल देबे, नारियल ले लेबे, मुरमुरी में ला फोड़ देबे। ममा पाँव नहीं परे, मैं तोर पाँव पर बजा। उठा। डेरी गोड़ उठा, वो जेवनी है भांचा। चल जेवनी ल उठा, वो डेरी है। चल डेरी ल उठा। उठा। जेवनी ल उठा। दम है, दूनों ल उठा। एक नंबर कुत्ता है भांचा, एक नंबर कुत्ता है। ओ my God, 51 रुपया भांचा तोर बर, एक नंबर भांचा। तोर का नाम है? युवराज। बढ़िया है, तोर बिहाव होगे? होगे? हाँ, बने करे बिहाव नी करे, तेकर से 11 रुपये भांचा। बने करे बिहाव नी करे, काबर? बिहाव होए के बाद जिम्मेदारी आ जाथे। बिहाव होए के बाद का आ जाथे नोनी हो? जिम्मेदारी आ जाथे। अउ भांचा, बिहाव होए के बाद जेन जुवान भाई ला जिम्मेदारी नी आए, माँ बाप खून पसीना के करके, मेहनत करके कमाई करत, जेकर चिंता नी होए, जेला माँ बाप बर चिंता नी होए, परिवार बर चिंता नी होए, गांव अउ देश बर चिंता नी होए, ओला बिहाव नी करना चाहिए। तो का करना चाहिए भांचा? पानी में डुबक के मर जाना चाहिए। बढ़िया करे, बिहाव नी करे भांचा। ए चड्डा ल कहाँ ले चुराए भांचा? चुराए। तोर पापा का नाम भांचा, मोर जीजा के? तोर पापा का नाम है? कहाँ है वो? हाँ, मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम। ओकर बिहाव होगे। 21 रुपया हमर जीजा बा पान खाए बा। तो मम्मी का नाम है? कहाँ है वो? हाँ, गड्ढानी। ठीक है। एक सवाल पूछा तो भांचा, ओ सवाल के जवाब देबे हमर चंद्रकांत ओझा, जेकर माध्यम से हमर रामायण कार्यक्रम हा ये बोरिया कला मा हे, ओकर तरफ से ये 51 रुपया देबो भांचा। ओकर पहली एक सुंदर से भजन। मोहनी सूरतिया ला नैना वरुणा, तोर बरे धरना भांचा अभी रुके रहन गा। इतिया ना, तोर बरे ते अभी फायदा में हंसते हैं, घाटा में नहीं हंसते हैं। घाटा होतिस त जाते, अभी अउ मिलही। रुके तो रहते हैं। मोहनी सूरतिया ला नैना मानी, मोहनी सूरतिया ला नैना मानी, आँखी के आँसू मा चरण ला पखारी। एक सवाल पूछत भांचा, अउ सवाल ये हे, 51 रुपये तोला देबो चंद्रकांत ओझा अउ लकेश्वरी ओझा के तरफ से। एती ल शेर रही, एती ल शेर रही, त एती भागबे के एती भागबे? केते डाहन भागबे बता भांचा, जल्दी बता। नहीं आही ता बता ना, केते डाहन भागबे, एती भागबे के एती भागबे? बता ना, जोर से बता। डरपोकना, एती भागहूं कहाथे। मोर भांचा होके डर्राबे? अउ सुन भांचा, गब्बर सिंह ये कह के गया, जो डर गया, जो डर गया। इही सेती पूरा रायपुर के मन ह बोरिया कला वाले मन ला डर्राथे। बहुत फेमस हे तुंहर बोरिया कला ह। त गा? पूरा छत्तीसगढ़ में मशहूर हे बोरिया कला। सब डर्रा, मजाक थोड़े करत, सही कहा तुमने। अब जो नहीं थे, आइए, आइए महोदय जी, आइए, आइए, इधर भेजिए, आइए महोदय जी, आइए, आइए महोदय जी, कुर्सी लाओ, तीन चार ठो ओकर बर। लाओ, लाओ। अच्छा, सम्मान के साथ उड़ान में लेके जाओ, व्यवस्था कर दो ओकर बर। कुत्ता मन के व्यवस्था होना चाहिए। वहां से क्या बात कर, सही बात तो कहा। एक ठो, एक रुके रे भांचा, एक ठो भारत देश में एक ठो कुत्ता आइस, कहाँ ले? विदेश ले। अब विदेश ले कुत्ता आइस, मतलब हवाई जहाज में आइस होही। अउ जइसे विदेश ले आथे, ओकर समाज के मन सम्मान बढ़ जाथे। हमर भारत देश में कुत्ता मन, हमर भारत देश के कुत्ता मन गिन कहाथे, कुकुर मन, कोन? हमर देश के मन, आइए महोदय जी, आपका स्वागत है, आपके चरण कमल से हमारी धरती पवित्र हुई, कहाथे। कोन हा? हमर गांव, हमर देश के कुत्ता मन हा। विदेश के कुकुर देश में आथे तो ओकर चरण पड़े से घलो देश पवित्र हो जाथे, कहाथे। ओसने तो बात हे गा। ओला पूछे कि तुंहर देश में बने बने जी खाए बने मिलथे, एक एक नंबर, विदेश में एक नंबर, सब चीज व्यवस्था जबरदस्त। त भारत देश में काबर आहस? मैं इहाँ रहे बर आहँव। काबर? उहाँ कमी हे? उहाँ कोनो चीज के कमी नहीं हे। त कमी का के हे विदेश में? जेन भारत में हे वो विदेश में नहीं हे। का के? भारत में जतका भोंक सकथन, विदेश में ओतका भोंके के आजादी नहीं हे। ये देश में कुत्ता जितना चाहे भोंक सकथे, अतका आजादी हे देश में। कोनो भी धर्म के लिए, काकरो मजहब के लिए बोले जात हे। ए भांचा, ते शेर ल डर्राहूं कहाथस, वो शेर प्लास्टिक के। गलत जवाब, वापिस कर 100 रुपया। दूसरा सवाल, अउ सवाल के जवाब देबे हमर मोहन भैया, साउंड वाला भैया, कलाकार हे, कलाकार भैया बर जोरदार ताली। मोहन भैया, न धन न धन का भंडार अमर रहता है, न रूप न रूप का श्रृंगार अमर रहता है, और आदमी तो मर जाता है एक दिन, किंतु कला के साथ कलाकार अमर रहता है। जेन बोरिया कला के मस्तक ला छत्तीसगढ़ के कोना कोना तक पहुंचावत हे, सरगुम कलाकार, बहुत सुंदर वाद्य यंत्र बजाथे, रचना करथे, साउंड घलोक चलाथे। मत डर्रा ना, उकर तरफ से 101 रुपया मोहन भैया के तरफ से। बता भांचा, 10 ठो केरा हे, के ठो केरा हे? के ठो केरा हे? 10 ठो केरा हे। ओ केरा ल बेंदरा देखत हे, लेकिन बेंदरा केरा ल नी खात हे। काबर? का प्लास्टिक के भांचा? बता ना, का? केरा, केरा, केरा ओरिजिनल हे भांचा, बेंदरा प्लास्टिक के। गलत जवाब, वापिस कर 51 रुपया मोर भांचा, वापिस कर। अउ सवाल पूछत हँव भांचा। हाँ, बाद में लाबे, ओ भैया कर, ओ भैया कर, थोड़ा से महोदय जी, ओ भैया कर ले जाना, मोहन भैया कर। हाँ। का नाम बड़े भैया? अच्छा, महेंद्र सिंह धोनी। दिया जलाए बर लावो पोनी। अउ गुड्डू नइ आए हे, इकर घर आए हे नोनी। महेंद्र सिंह धोनी जी के तरफ से 21 रुपया। अउ बता भांचा, 10 ठो केरा हे। हाँ, अउ सवाल पूछत हँव, इस सवाल के जवाब देबे तहन। भैंस पूंछ क्यों हिलाती है? मैं बताता हूँ, क्योंकि पूंछ में दम नहीं कि पूरा भैंस को हिला सके। वापिस कर भांचा, ते मात्र 10 रुपया पूर्ति नस भांचा। अउ सवाल पूछत हँव, तरिया में नहाना ठीक है कि नदिया में नहाना ठीक है? नदिया में नहाना ठीक है, 51 रुपया, बहुत सुंदर जवाब। अउ हमर धर्म ग्रंथ में लिखा है, बहते हुए पानी में नहाना चाहिए। अब बता भांचा, साबुन में नहाना चाहिए कि शैम्पू में नहाना चाहिए? गलत जवाब, वापिस कर 51 रुपया। फेर भांचा, भले तरिया म नहा चाहे नदिया म नहा, निरमा म एक नंबर साफ होथे भांचा। तरिया म नहा चाहे नदिया म नहा, हमर बोरिया कला के सियान कहिथे, जेन सत्संग में नहा लेथे, ओकर से उज्जर कोनो नहीं हो सके, ओकर से उज्जर कोनो नहीं हो सके। धन्य हे लइका, जेन हर सवाल के जवाब देवत हे। अउ अंतिम सवाल भांचा, ये सवाल के जवाब देबे, 100 रुपया तोला देबो भांचा, हमर का जही, तोर बाप के जही कहाथे। आओ, जवान भाई के कुछु जाए नहीं, काकर जाथे? जनम देवैया माता पिता। निवेदन करों, नशा के गर्त में बर्बाद हो चुके जवान भाई, आप घर से निकलथो, ये महतारी मन के सामने गाली गलौज करथो, ये दीदी मन के कदर नहीं करो, सियान के सामने सिगरेट ला मुंह फूंक के निकल जथो, भैया बदनामी आपके नहीं, बदनामी तो माँ बाप के होथे। इसी घर से निकले से पहली ये सोच के निकले करो कि माँ बाप के प्रतिष्ठा आपके शीश पे हे। चाहे तो माता पिता के प्रतिष्ठा ला आसमान के ऊंचाई तक पहुंचा सकथो, या फिर माता पिता के प्रतिष्ठा ला धरती के गर्त में गिरा सकथो। एक सवाल पूछत हों भांचा, ओ सवाल के जवाब देबे, ये सबो पैसा 550 रुपये तोला दूहूं भांचा। अउ जल्दी बता, रावण ला कोन मारिस? क्या बात है, लइका भर जोरदार ताली बजना चाहिए। मोहनी सूरत लला, रावण ला कोन मारिस भांचा? धन्य हे लइका, धन्य हे लइका, जेला पता हे कि रावण ला कोन मारथे। लेकिन दुर्भाग्य हमर भारत देश के वो लोगन मन के, जेमन कुर्सी में बैठे हे, ओमन ला पता नहीं हे कि रावण ला कोन मारथे। डिग्री ले लेके बैठे हे, डिग्री ले लेके बैठे हे, लेकिन भांचा, ओमन ला पता नहीं हे कि रावण ला कोन मारथे। अगर पता रहतिस दाई हो, वो डिग्री लेवैया आदमी कोनो बेटी के साथ अत्याचार नहीं करतिस। अगर पता रहतिस वो कुर्सी में बैठे आदमी ला कि रावण ला भगवान राम मारथे, कोनो बहन के साथ अनाचार नहीं करतिस। ये बात के साथ, मत छेड़ किसी लड़की को, मत छेड़ किसी लड़की को, ये पाप होगा। कल तेरे घर भी बेटी होगी और तू उसका बाप होगा। इसीलिए इन बेटियों को चांद मत बनाओ कि हर कोई घूर घूर कर देखे। इन बेटियों को चांद मत बनाओ कि हर कोई घूर घूर कर देखे। बेटियों को बनाना है तो सूरज बनाओ, ताकि सूरज को घूरने से पहले घूरने वाले दरिंदे की नजर झुक जाए, घूरने वाले दरिंदे की नजर झुक जाए। लइका हा के साल में बोले सीखथे? 2 साल में। लेकिन जिंदगी में का बोलना हे, एला सीखे बर जिंदगी बीत जाथे, जिंदगी बीत जाथे। कुकुर के आँखी के दिन में खुलथे भांचा? बिलई के आँखी 21 दिन में, अउ कुकुर के आँखी, बिलई के आँखी 21 दिन में अउ कुकुर के आँखी 7 दिन में। अउ ये मनखे के एक दिन में नहीं भैया, ये मनखे के आँखी तो कभू कभू जिंदगी भर नहीं खुले, कभू कभू जिंदगी भर नहीं खुले। अउ धन्य हे ये राम कथा, ये राम कथा के ताकत अतका हे, 1000 साल से बंद पड़े आँखी ला एक सत्संग से खोले जा सकथे। अतका सामर्थ्य हे रामचरित मानस के। ये सबो पैसा तोर बर भांचा, बहुत सुंदर जवाब। ये सबो 550 रुपया पैसा तोर बर, ये बड़ गिरत भांचा। तोर बर भांचा। अउ ए नारियल भांचा। आने वाला समय में क्षेत्र के तिही विधायक होबे। हाँसे का बात गा, गांव के सरपंच घलोक हो सकथे, हो सकथे चोरहा घलोक हो सकथे, है गा? नहीं, सब हो सकथे, लेकिन मोर भांचा ला चोरहा नहीं हो सके। एक निवेदन हे भांचा, भले पुलिस बनत चाहे मत बनस, भले गांव के सरपंच बनत चाहे मत बनस, विधायक बनत चाहे मत बनस, एक प्रार्थना हे भांचा, अच्छा आदमी जरूर बनबे, सच्चा आदमी जरूर बनबे। काबर हमर देश ला सच्चा आदमी के जरूरत हे। ओ सबो पैसा ला तोर माता पिता के नाम से श्रद्धा से रामायण में चढ़ा दे भांचा। धन्य हे लइका, सब परीक्षा में पास हो गे। सुख के परीक्षा लेव, खांसिस नहीं हे, दुख के परीक्षा लेव, रोइस नहीं हे। ये हमला संकेत करथे का, आदमी की जिंदगी में सुख आए भैया रे, ज्यादा हंसना नहीं, दुख आए रोना नहीं। सुख आगे मिठाई समझ के चख ले, दुख आगे कड़वा दवाई समझ के खा ले। जा मोर भांचा, सबो पैसा तोर बर। धर बच्चा, धर। धर भांचा। तोर बर ए भांचा। ए भांचा बर जोरदार ताली बजाना चाहिए मोर भांचा के लिए। जा भांचा। ए भांचा, बिना पानी के नारियल भांचा, जा भांचा, जा। ये सेंट लगा दे तो भांचा। 4500 के सेंट हे। श्रीलंका गे रहेंव परसों, वहाँ ला रहेंव भांचा। 50,000 के परफ्यूम अभी लगा परे हूँ घर में। धोखा होगे भांचा, जा। तोर बर ए, तोर बर ए। धन्य भांचा, तोर बर ए, तोर बर ए। सबो ल धर, सबो ल, हाँ। मोहनी सूरत। पैंट के चैन ला लगा ले भांचा। मोहनी सूरत नैना मानी, आँख के आँसू मा जान ला पसान। मोहनी सूरत नैना मानी, आँख के आँसू मा जान ला पसान। मया के मारे, मया दुनो, आसमान बनी, पाला दुनो, मया के मारे, मया दुनो, आसमान बनी, पाला दुनो। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। पानी बढ़ गे, अइसे कि दाई मन कहाथे, कोई बात नहीं, अभी पानी गिरत हे, अइसे बात नहीं हे, पानी ह दिन भर गिरत हे, है कि नहीं है? लेकिन बोरिया कला वाले मन भगवान के कथा सुन के पंडाल ल पूरा भर के पानी गिरत हे तभो ले बइठे हे। अब अइसे लगत हे कि जानो मानो इंद्र हे तउन ल चुनौती देवत हे। अउ डायरेक्ट मैसेज जावत हे, "ऐ इंद्र, एक बात याद रखना, न पानी की बौछार से, न आंधी से, न तूफान से। ऐ इंद्र, एक बात याद रखना, न पानी की बौछार से, न आंधी से, न तूफान से, ये बोरिया कला वाले हैं, ये डरते हैं तो सिर्फ रघुवर राम से, रघुवर राम से, रघुवर राम से।" कोई बात नहीं, ते कतको पानी गिरा, लेकिन हमर घर के छट्ठी में राम कथा होही, अउ हम राम के गुण ल गाबो, अउ राम हमर घर जरूर आही, इही आशा म सब झन बइठे, है कि नहीं है? चलो, कथा ला एक कन झांकन। बेटी जनम ले हे, अब बेटी के हाथ ला एक साधु महात्मा देखत हे, जे त्रिकालज्ञ हे, सर्वज्ञ हे, वो साधु महात्मा देख के कहत कि राजन, कहा मुनि, बिहसि गूढ़ मृदु बानी और सुता तुम्हारी सकल गुण खानी। तोर बेटी के हाथ के लकीर ह बतावत हे कि सब गुण से संपन्न हे, सुंदर, सहज, सुशील, सयानी, नाम उमा अंबिका भवानी। तोर बेटी के नाम उमा रही, अंबिका रही, भवानी नाम से जानही। सब लक्षण संपन्न कुम्हारी, होवही संतत पियहि प्यारी। सब लक्षण बने हे। अब ए जेकर पति रही, एकर से बड़ प्रेम करही। सदा अचल ही कर अहिवाता, अउ एही ते जसु पैही पितु माता। अउ एकर सुहाग ह अचल रही, एकर सुहाग ह अमर रही। अब ए तुंहर बेटी हे, ते तुंहर मन के नाम ला, तुंहर मन के यश हे, तेला संसार में फैलाही कि। वाकई में बेटी होना तो उमा जैसे, बेटी होना तो अंबिका जैसे, बेटी होना तो पार्वती जैसे, बेटी होना तो रानी लक्ष्मी बाई की तरह, बेटी होना तो अवंती बाई की तरह, बेटी होना तो दुर्गावती के तरह। जे माँ के कोख से जन्म लीस हे अउ भारत माँ के आजादी के लिए अपन प्राण हे तेला निछावर करिस। अइसन बेटी बनो, माँ बाप के मान सम्मान। यश बढ़ाने वाली बेटी बनो। बढ़िया ओकर गुण ल बताइस, शैल सुलक्षण सुता तुम्हारी, सुनहु अब अवगुण दुई चारी। ए सब ह ओकर गुण हरे। अब दू चार ठन अवगुण बतात हंव कि एला पति मिलही ते कइसन रही किहिस त, अगुण अमान, मातु पितु हीना, उदासीन सब संशय छीना, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल बेस, अउ अस स्वामी एहि कह मिलही, पर ही हस्त असिरेख। पति मिलही ते अइसे मिलही जे जोगी रही, जटा जूट वाले, भस्मीभूत ल चुपरने वाला, नग्न शरीर वाले, अइसन एला पति मिलही किहिस। अउ भगवान भोलेनाथ नारद के भविष्यवाणी ला ही सिद्ध करे के लिए जब भोलेनाथ के बिहाव होथे, तब वो अइसन वेश ला बनाथे। निजे भोलेनाथ के लिए कहे जाथे कि कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। जे भगवान भोलेनाथ कपूर के तरह सुंदर वर्ण के हे, है कि नहीं है? जे भोलेनाथ इतना सुंदर हे कपूर के तरह, लेकिन अब भोलेनाथ अइसने वेश काबर बनाइस, तो सिर्फ अपन भक्त के मान रखे बर। काबर के निर्गुण निराकार भगवान ए धरती में सगुण साकार रूपे अपन भक्त के लिए ही आथे। अब भगवान जब लीला करथे, तो अपन मर्यादा नहीं, अपन भक्त के मर्यादा ला रख के लीला करथे। तो नारद के बात ला सत्य करे बर भगवान अइसन रूप धारण करथे। आगे कथा अब सब जानत हो कि भोलेनाथ के बिहाव के कथा आगे आथे अउ माता पार्वती के संग ओकर बिहाव होथे। हम अउ आप सब कथा सुनत रहेन बेटी जनम के। राजा हिमांचल के घर में बेटी जब जनम लीस तो संत महात्मा अइस हे। राजा हिमांचल के घर में बेटी बन के जब पार्वती अइस हे तो राजा हिमांचल के नाम ह, रानी मैना के नाम हे ते संसार में फैल के सुंदर यश कमा लीस। तो अइसन बेटी बनन जे माँ बाप के गौरव रहे, अइसन बेटी बनन जे समाज ला जोड़े के क्षमता रखन। अइसन ये कथा हमला, आप ला, जनमानस ला संदेश देथे। अउ 5 बजे के मंच में बइठे हन, 8 बज गे हे। ये बात अलग हे, माइक ला सेटिंग करे में, सब तैयारी करे में 5:30 बजे कथा चालू होइस, लेकिन बइठे हन ओतका बेर ले गिनती चालू हो जाथे, है नहीं भाई? 8 बज गे हे, 3 घंटा हो गे हे। हाँ, बंद नहीं होय अउ चलही कहाँ होगा? भगवान के अब आरती वगैरह करना हे, सोहर मंगल गाना हे, है नहीं? भगवान के अभी भजन चलही, तो ये सब तैयारी करके रखहू। घर वाले मन हा आज के कथा हे, ओला इही कर विराम दिए जात हे। आवन भगवान के भजन अउ भजन के पश्चात फिर सोहर मंगल के ओर, आरती के ओर बढ़बो, जेमा भी बहुत समय लिही। आवन भगवान के एक सुंदर भजन करन। बोलो सियापति रामचंद्र की जय।